प्रिय भक्तजनहरू, यदि कसैले तपाईलाई दुख दिइरहेको छ, यातना दिइरहेको छ वा धम्की दिइरहेको छ भने तपाई सही ठाउँमा आउनु भएको छ। भक्तजनहरू, आजको यो भिडियो तपाईको लागि वरदान साबित हुनेछ, किनभने यस भयानक कलियुगमा तन्त्र मन्त्र, बोक्सी विद्या, भूत र आत्मा जस्ता कालो शक्तिहरू प्रयोग गरेर अरूको जीवनमा बाधा पुर्याउने धेरै मानिसहरू छन्। त्यसैले भगवान काल भैरवको यो मन्त्र शत्रुहरूको नकारात्मक प्रभावलाई हटाउनको लागि सबैभन्दा प्रभावकारी मानिन्छ। नमस्ते भक्तजनहरू, तपाईँ कस्तो हुनुहुन्छ? भगवानको कृपाले तपाईहरू सुखी र स्वस्थ हुनुहुनेछ। तपाईहरू सबैलाई हाम्रो च्यानलमा हार्दिक स्वागत छ। भगवान काल भैरव भगवान शिवका एक भयानक अवतार हुन् र सम्पूर्ण भारतीय उपमहाद्वीपमा उनको अत्यधिक पूजा गरिन्छ। उनलाई त्रिशूल, ढोलक र भगवान ब्रह्माको काटिएको 5औं टाउको बोकेको रूपमा चित्रण गरिएको छ। उनी भगवान शिवका 8 अवतारहरू मध्ये एक हुन्। शिव महापुराणका अनुसार एक पटक भगवान ब्रह्माले भगवान विष्णुलाई ब्रह्माण्डको सृष्टि गरेदेखि नै उनको पूजा गर्न आदेश दिएका थिए। भगवान ब्रह्माको यो आदेशले भगवान शिवलाई क्रोधित बनायो र उनी काल भैरवको भयानक रूपमा अवतार लिए, जसले ब्रह्माको 5 टाउको मध्ये एक टाउको काटिदिए। त्यसपछि भगवान ब्रह्मासँग केवल 4 टाउको मात्र बाँकी रह्यो भने 5औं टाउको सधैँ भगवान काल भैरवको हातमा देखाइन्छ। यद्यपि भगवान भैरवलाई सधैँ सबैभन्दा डरलाग्दो देवताहरू मध्ये एक मानिन्छ र वास्तवमा उनी सबैभन्दा पुरस्कृत र रक्षा गर्ने देवताहरू मध्ये एक हुन्। भीषण भैरव, संहार भैरव, कपाल भैरव, क्रोध भैरव, रुडु भैरव, चन्द्र भैरव, उन्मत्त भैरव र असिथाङ भैरव भनेर चिनिने काल भैरवका 8 रूपहरू छन्। तान्त्रिक अभ्यासमा उहाँलाई बटुक भैरवको रूपमा पूजिन्छ। कुकुर काल भैरवको वाहन हो र त्यसैले भगवान भैरवलाई प्रसन्न तुल्याउने भएकाले कुकुरको हेरचाह गर्न वा खुवाउन सबैभन्दा फलदायी मानिन्छ। भगवान भैरवलाई कोतवाल वा क्षेत्रपालक, मन्दिरको संरक्षक पनि भनिन्छ। उहाँ देवी पार्वतीका सबै 52 शक्ति पीठहरूको रक्षा गर्न परिचित हुनुहुन्छ। भगवान भैरवको प्रार्थना गर्नाले सफलता प्राप्त गर्न, शत्रुहरूलाई परास्त गर्न र सबै प्रकारका भौतिक विलासिता र सुख सुविधा प्राप्त गर्न मद्दत गर्ने मानिन्छ। भगवान भैरवले आफ्नो अपार शक्तिले आत्माहरूलाई शुद्ध पार्नुहुन्छ र आफ्ना उपासकहरूका लागि परिस्थिति अनुकूल बनाउनुहुन्छ। भगवान काल भैरवको पूजा गर्नाले व्यवसाय र जीवनका अन्य पक्षहरूमा सबै बाधाहरू हट्छन्। शत्रुहरूले सिर्जना गरेका बाधाहरूबाट व्यक्तिलाई बचाउँछ र अदालतका मुद्दाहरूमा पनि सफलता प्राप्त गर्न मद्दत गर्छ। उपासक सबै प्रकारका डर बाधाहरूबाट मुक्त हुन्छ। सबै प्रकारका अलौकिक समस्याहरू वा दुष्ट नजर वा दुष्ट ऊर्जाका कारण सिर्जना भएका समस्या हटाउन काल भैरव पूजालाई सबैभन्दा शुभ मानिन्छ। व्यक्तिलाई राम्रो स्वास्थ्य र दीर्घायु प्राप्त हुन्छ। भगवान काल भैरवको पूजा गरेर राहु र केतु ग्रहहरू शान्त हुने मानिन्छ। भगवान काल भैरवलाई समयको स्वामी पनि भनिन्छ र त्यसैले भगवान काल भैरवको पूजा गर्नुको सबैभन्दा महत्त्वपूर्ण फाइदा भनेको व्यक्तिले आफ्नो समयलाई समय बर्बाद नगरी आफ्नो लक्ष्य प्राप्त गर्न फलदायी तरिकाले प्रयोग गर्न सक्षम हुन्छ। भगवान भैरवले आफ्ना भक्तहरूलाई शुभ समयको अविश्वसनीय आशीर्वाद प्रदान गर्नुहुन्छ र त्यसैले तिनीहरू उत्तम अवसरहरू प्राप्त गर्न सही समयमा सही स्थानमा हुन्छन्। भैरव नामले नै संकेत गर्छ कि समयको प्रत्येक सेकेन्ड बहुमूल्य छ र व्यक्तिले आफ्नो लक्ष्य प्राप्त गर्न यसलाई प्रयोग गर्ने प्रयास गर्नुपर्छ। काल भैरवको यो मन्त्र धेरै नै शक्तिशाली मन्त्र हो। यस मन्त्रलाई प्रत्येक दिन 108 बार जप गर्नुहोस् वा मन्त्र उच्चारण पाठको पुरा 108 बार ध्यान पूर्वक सुन्नाले केही दिनमै आश्चर्यजनक परिवर्तन हुनेछन्। भक्तजनहरू, अब मन्त्र जाप सुरु गरौँ। तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पान्त दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि। तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पान्त दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि। तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पान्त दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि। तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पान्त दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि। तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पान्त दोहणम भैरवाय
नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि
तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण दृष्ट महाकाय कल्पांत दोहनम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण
द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि तीक्ष्ण द्रष्ट महाकाय कल्पांत दोहणम भैरवाय नमस्तभ्यम अनुज्ञां दातुमर्हसि।